अउ हमर पोसू भैया सुरेंद्र यदु जी, जेकर पुरखा परसराम यदु, बलौदा बाजार भाटापारा में आप मन ओकर अमर कथा ल जानत हव, जेन बलौदा बाजार में शोषक परदेसिया मन के नरसंहार करके अउ छत्तीसगढ़ महतारी ला एक आजादी के एक आस जगाए रहिस हे। अइसन मन के वंशज, अइसन मन के खून हमर साथ हवय, मिलजुल के हमन काम करत हन छत्तीसगढ़िया क्रांति सेना में। ये संगठन जहां तक हमन सोचथन छत्तीसगढ़ियावाद ला आगू बढ़ाए में कोई कसर नहीं छोड़य। हमर बीच एडवोकेट रामकृष्ण जांगड़े भैया हे, वहू मन एक आंदोलन चलाथे। एसटी अउ ओबीसी जतका बहुसंख्यक समाज हे, ओकर मन के लिए काम करइया रामकृष्ण जांगड़े। अभी आपके सामने 2 मार्च के बहुत बड़े आंदोलन होए रहिसे, जेमा पूरा सरकार थर्रा गे। छत्तीसगढ़ में जांगड़े भैया मन मिलजुल के वो आंदोलन ला बहुत तेज अउ आग लगाइन। मैं उनला माइक में बुलावत हूँ उद्बोधन बर। साथी हो, बाबा गुरु घासीदास अउ शहीद वीर नारायण सिंह ला नमन करते हुए आज के छत्तीसगढ़िया क्रांति सेना के आंदोलन में हमर मार्गदर्शक, हमर साथी माननीय सोहन पोटाई जी, पूर्व सांसद माननीय गिरधर मड़रिया जी, माननीय अमित भाई, माननीय विनोद नागवंशी जी, भाई उत्तम बंजारे जी, हमर संगवारी भूपेंद्र सेन जी, निर्मलकर जी, सबो संगवारी ला मैं प्रणाम करत हूँ, निवेदन करत हूँ। अउ दादा गतिगत बैठे हे, राम गुलाम दादा ला भी प्रणाम करत हूँ मैं। साथी हो, आज मैं आप मन ला दू ठन चीज के बधाई देना चाहत हूँ। पहली बात, आज जो हमन जो आंदोलन करत हन, जे हर हमर हसवा गांव में दो मासूम मन के जो हत्या होए, एकर लिए छत्तीसगढ़ में कोई आंदोलन करने वाला, कोई सुनने वाला, समझने वाला, जब हमर पीड़ा ला व्यक्त करने वाला कोई नहीं होइस, तो ये तीन रंग के झंडा हमर क्रांति सेना सामने आइस, एकर लिए मैं आप मन ला प्रणाम करत हूँ। छत्तीसगढ़ के पूरा 2.5 करोड़ जनता के तरफ से हमर सेनानी मन ला बहुत बहुत बधाई। दूसर बात, 2 अप्रैल के आंदोलन हो रहिसे, हमर संचालक भाई बताइस हे, हमर एक आंदोलन हे, अनुसूचित जाति, जनजाति, पिछड़ा वर्ग अउ धार्मिक अल्पसंख्यक समाज। छत्तीसगढ़ में एक जो चार समाज हे हमर, ओकर एक संगठन हे हमर, जेला हमन संयुक्त मोर्चा बोलथन। उत्तम भाई बोलत रहिसे, मैं सुनत रहेंव कि जब ये प्रचार चलिस, ये पूरा कसडोल क्षेत्र में जब प्रचार करत रहेव आप मन, तो का कहत रहिन हे? अरे वो साहू समाज के बेटी अउ ददा के ओकर हत्या होए हे, वो साहू समाज जाने। सतनामी समाज के होही तो सतनामी समाज जाने। आदिवासी मन के साथ पीड़ा होवत हे, आदिवासी जाने, आदिवासी लड़े। साथी हो, इही बात ला सोच के हमन ये संयुक्त मोर्चा बनाए कि चारों समाज के लड़ाई लड़ने वाला ये प्रदेश में ऐसे कोई संगठन चाहिए। तो ये हमर क्रांतिकारी संगठन हे, जो हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। लेकिन संवैधानिक लड़ाई के तौर पर हमन संयुक्त मोर्चा बनाए हन, जेमा 2 तारीख के जो आंदोलन होइस पूरे देश भर में, जेमा अनुसूचित जाति, जनजाति समाज के जो संवैधानिक अधिकार हे, संविधान से हमला जो अधिकार मिले रहिसे, अनुसूचित जाति, जनजाति अत्याचार निवारण अधिनियम, ओला भारतीय जनता पार्टी के सरकार के इशारा में माननीय सुप्रीम कोर्ट ह समाप्त कर दिस। एकर खिलाफ पूरा देश भर में आंदोलन होइस। अउ जतका हमन बैठे हवन, सबो छत्तीसगढ़िया भाई, हमर संचालक भाई एक बार बोलिस, मूल छत्तीसगढ़िया मन के, तो मैं दादा राम गुलाम ला भी अपन समाज के आदमी मानथों। जेहर हमर आंदोलन में साथ दिस, ओहर हमर भाई हे, ओहर हमर साथी, ओहर हमर दादा हे, ओहर हमर बाबा हे। साथी हो, 2 तारीख के जो आंदोलन होइस, भारत के इतिहास में 2000 साल बाद पहली बार अनुसूचित जाति, जनजाति समाज के 2000 साल के बाद के इतिहास में 2 अप्रैल के आंदोलन होइस, जो पूरा भारत बंद करे गिस। ऐसे आंदोलन आज तक नहीं हो रहिस। और वो आंदोलन में हमर जो संयुक्त मोर्चा हे छत्तीसगढ़ के, पूरा छत्तीसगढ़ ला हमन शांतिपूर्ण ढंग से हमन बंद कराएन। वो आंदोलन में हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना, हमर तमाम पिछड़ा वर्ग के भाई, सब मन हमन ला साथ दिस, सब व्यापारी मन हमन ला हमर अपील में साथ दिस, शांतिपूर्ण हमर बंद रहिस हे। ओकर लिए मैं आप सब ला धन्यवाद देत हूँ, निवेदन करत हूँ कि आप मन जो हमला साथ दे हो, सहयोग करे हो, ओकर लिए बहुत बहुत बधाई, बहुत बहुत आप मन ला धन्यवाद देत हूँ। साथी हो, एक बात मैं आज अपन दिल की पीड़ा कहत हूँ कि भारत देश में जेकर हम सरकार बनाए, साथी हो, लाल किला हर हमर मान सम्मान स्वाभिमान, ये देश के मान सम्मान स्वाभिमान के प्रतीक हे, जेमा हर 15 अगस्त के दिन हमर देश के प्रधानमंत्री का करथे? 15 अगस्त के का करथे का बताओ? अरे, लाल किला में झंडा फहराथे, वही हमर आजादी के निशानी हे। और भारत के जो आज हमर प्रधानमंत्री हे, 56 इंच के सीना बोल बोल के लाल किला ला गिरवी रख दिस। लाल किला ला डालमिया परिवार के हाथ में गिरवी रख दिस। हमर लिए का बच गे? कुछ नहीं बचे आज हमर लिए। भारत के सम्मान, स्वाभिमान, सब कुछ ये बनिया मन के हाथ में, व्यापारी मन के हाथ में गिरवी हो गे। ओकर बाद साथियों, ये बात तो मैं बताना चाहत हूं, भारत के तिरंगा झंडा, जेकर मान सम्मान स्वाभिमान तिरंगा झंडा ला जेकर ओर हमन गिरथे, या 15 अगस्त 26 जनवरी के दिन आप मन ला मालूम होही, उल्टा भी यदि कोई अधिकारी लटका देथे, तिरंगा झंडा फहराए बर कोई उल्टा झंडा ला लटका देथे या जमीन में गिर गे, ओकर ऊपर में एफआईआर होथे, वो हर सस्पेंड हो जाथे। हमर दुर्भाग्य हे कि हम ऐसे सरकार बनाएन, जे बलात्कारी कठुआ में, जे मन बलात्कार करिन और ऐसे बलात्कार कठुआ में होइस, इतिहास में कभू नहीं हो रहिस। 8 साल के बच्ची जे मरे के बाद ओकर साथ बलात्कार होइस, ये मेडिकल रिपोर्ट में आए, मरे के बाद बलात्कार, और वो बलात्कारी मन ला बचाए बर तिरंगा झंडा ला लेकर के वंदे मातरम, वो भारत माता की जय कहना। दुर्भाग्य हमर देश के, हमर देश के दुर्भाग्य, हम कैसे सरकार बनाए। साथी हो, शुरुआत में बोलिस हे हमर संचालक साथी हे कि हमर दुर्भाग्य के कारण कोई दूसरा नो हे, हमर दुर्भाग्य के कारण हम स्वयं हन। हमन इही मन ला वोट दे हन, डर के मारे। ये परदेसिया आतंकवाद जो लिखा हे, डर के मारे हमर साथी मन, कसडोल के साथी मन ये आंदोलन में साथ नहीं दे। सब जानत हे कि भैया आही तो 2018 में हमन वोट डालबो, लेकिन मैदान में नहीं आ सकन। मैदान में कोन आए हे? सब हमन छत्तीसगढ़िया मन आए हन, ये आस पड़ोस के छत्तीसगढ़िया मन आए हन। और मैं एक झन हमर गरीबदास भाई ला, गरीबदास साहू जी ला प्रणाम करत हूँ। हमर संगवारी, हमर साथी हे, बहुजन समाज पार्टी के हमर उम्मीदवार बना रहे हैं, वो पक्का पक्का बाल और काला चश्मा लगाए, देखाओ। एक झन साथी कसडोल के हिम्मत करे, साहू समाज के, बहुजन समाज पार्टी के, वो हम चुनाव लड़वा रहे हैं, मात्र 4-5 हजार वोट से हारे हमर साथी आज बैठे। ओकरे सेतिर हमर पुराना संगवारी होए के कारण मैं ओकर गरीब में बैठे रहूं, ओकर दुख पीड़ा ला देख करके मैं बैठे रहूं। बाकी साहू समाज, अभी अभी हमन एक राज्यसभा सांसद बनाए, बिहारी मैडम बढ़िया चकाचक, साहू समाज के गाल में तमाचा मार दिस, एक लइका ला मार दिस। अरे, अतका बड़ साहू समाज, कुछ नहीं। योगेश भाई जो हमर अपन साथी, दिव्यांग साथी, मुख्यमंत्री घर के सामने में मिट्टी तेल छिड़क के मर गए। दुर्भाग्य साहू समाज के, हमर छत्तीसगढ़िया समाज के। अरे, अतक बड़ मंत्री, अतक बड़ सांसद और 13-14% हमर आबादी साहू समाज के, सब चूड़ी पहन के बैठ गे हो जी। साला प्रेस विज्ञप्ति भी नहीं डाल सको जी साहू समाज, एक प्रेस विज्ञप्ति जारी नहीं कर सके ऐसे साहू समाज। और आज कल जब ये प्रधानमंत्री के भाई आए रहिस हे, ओकर अभिनंदन करत हे। अरे, साहू समाज के मुखिया बनाए हमन भैया विपिन साहू ला, प्रदेश अध्यक्ष हे। जब वो बोलिस, हमर रघुनंदन साहू जी हे, रघुनंदन भाई बोलिस कि विपिन भैया आ जाओ हंसुआ में, ओला चिल्लाइस, डर के मारे नहीं आते, डर के मारे साहू समाज नहीं निकलाते। अतक डर का हो जी, तुहर साथ में तुहर लड़ाई लड़े बर सतनामी खड़े, तुहर लड़ाई लड़े बर आदिवासी खड़े हे, तुहर लड़ाई लड़े बर वो अमित भैया खड़े हे। अरे, चारों समाज हमर खड़े, अनुसूचित जाति, जनजाति, पिछड़ा समाज और धार्मिक अल्पसंख्यक, चारों समाज हमन 97% हवन। 97%, 3% मन हमर ऊपर में राज करत। ये आजादी के लड़ाई के जैसे लड़ाई लड़त हन हमन। साथी हो, एक बात के लिए मैं धन्यवाद देता हूं, जो हमर आंदोलन हे संयुक्त मोर्चा के, वो में हमर एक संगवारी आए, साथी आए, सगुन लाल वर्मा जी। जब हमर 2 तारीख के बंद के आंदोलन होइस, पूरे देश में बंद करेन, तो भारत के जो सवर्ण समाज हे, जेला हमन उच्च कथन, तो ओमा वो आंदोलन के विरोध में 10 तारीख के ओमन लोगन भारत बंद कराए के अपील करिन। 10 तारीख के सवर्ण समाज मन आरक्षण के खिलाफ में बंद करे के आह्वान करिस, तब ओकर लिए हमर सगुन लाल वर्मा जी ओकर खिलाफ में सामने आइस। और जो छत्तीसगढ़ हमर ओबीसी महासभा हे, ओबीसी महासभा के तरफ से सभा बुला के, पूरा छत्तीसगढ़ में बुला के ओबीसी समाज ला समझाइस कि सवर्ण समाज हमारे ही अधिकारों के लिए आंदोलन कर रहा है, हमको साथ नहीं देना है। तो साथियों, आप सब मन ला पता है, 10 तारीख के जो भारत बंद के आंदोलन रहिस हे, सवर्ण समाज के जो 10 तारीख के भारत बंद के आंदोलन रहिस हे, कसडोल बंद हो रहिस हे का? मैं पूछा था, कसडोल बंद हो रहिस हे का? नहीं। भारत में पूरा पाप हो गए। साथी हो, पिछड़ा समाज, जिसको हम ओबीसी कहते हैं, देश में 52% है और 52% आबादी को इस देश में मंडल कमीशन के अनुसार 27% रिकमेंडेशन किया गया है कि इनके लिए विशेष अवसर दिया जाए। लेकिन छत्तीसगढ़ में 14 का प्रावधान है, 14 दे रहे हैं, लेकिन वो कागज में, प्रैक्टिकल में मात्र 6% मिल रहा है, 6%। यहू बात ला आप मन ला सोचे बर लागही, लड़ाई लड़े बर लागही। एक बात अउ मैं कहत हूँ, मैं जात के सतनामी, हमर सोहन पोटाई के आदिवासी बोलिस हे, हमन के लिए और पिछड़ा वर्ग के लिए ये प्रदेश में 58% के आरक्षण है। लेकिन साथी हो, ये जो 58% के आरक्षण है, ओला यही गौरी शंकर अग्रवाल जी के निर्देशानुसार माननीय जो हमर मुख्यमंत्री रमन सिंह जी, ये मन के पूरा षड्यंत्र के कारण पूरा आरक्षण ला खत्म कर दिस। अभी अभी 103 पद विज्ञापित होइस नौकरी के लिए, 103 पद, जेला लोकल ऑडिटर कहे जाथे, पंचायत निकाय के जो ऑडिटर होथे, ओकर 103 पद विज्ञापन निकाले गिस। 103 पद ला का कर दिन, कसडोल में एक पद, पलारी में एक पद, भटगांव में एक पद, पूरा 103 ला बांट दिन। और 103 पद ला बांट के एको ठा आरक्षण नहीं दिन, ना ओमा कोनो सतनामी जाए, ना कोनो ओमा ओबीसी जाए, ना ओमा कोई आदिवासी जाए। हमर 58 जो सीट मिलत रहिस हे आरक्षण के वजह से, वो ले समाप्त कर दिन। अभी केंद्रीय विश्वविद्यालय बिलासपुर, गुरु घासीदास विश्वविद्यालय में 53 पद, केंद्रीय विश्वविद्यालय, एकलव्य विश्वविद्यालय है अमरकंटक में, आदिवासी विश्वविद्यालय, 52 पद, 52 पद में एक पद ओबीसी दे हे, बाकी पूरा रिजर्वेशन समाप्त कर दिस। और रिजर्वेशन समाप्त होए के बाद पूरा आउटसोर्सिंग के भंडार लगा दिन। चारों तरफ से आओ, चारों तरफ से आओ, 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 आओ। छत्तीसगढ़िया मन के लोग लइका मन, ना हम चपरासी बन पान, ना पटवारी बन पान, ना मास्टर, ना पटवारी, कुछ नहीं होने वाला है। साथी हो, लड़ाई ला अपन ला सोचे लागही। अब 2018 है, ओकर बाद 2019 है, हमन ला दोनों लड़ाई ला लड़े लागही। अमित भैया, ये बात ला आप मन भी सुन लो, समझ लो, सबो संगवारी मन सोच लो कि एको झन परदेसिया छत्तीसगढ़ में जीत नहीं पाए, ऐसे कसम खाओ और ऐसे कफन भी बांधो। ये जतका हमन वो रखे हन, लाल लाल जो रखे हन, वो क्रांति के निशानी है, बांधो अपन मुड़ में और अपन भाई बहनी मन ला समझाओ, यहाँ के साथी मन ला समझाओ यहाँ के साहू, सतनामी अउ आदिवासी तीनों समाज मिल जाए ना, जमानत बचाना मुश्किल हो जाही हमर गौरी शंकर अग्रवाल जी ला। जमानत बचाना मुश्किल हो जाही। अतका हमर संख्या हे यहाँ कसडोल में। मैं अपन बात ला, आप मन मोला मौका देव बोले बर। हमन कल कसडोल गे रहेन, वहाँ अंबिकापुर गे रहेन। साथी हो, ये प्रदेश में, देश में का चलत हे, एक बात ला कहते हुए मैं अपन बात ला विराम करहूँ। अभी हमर सांसद जी बोलिस पत्थलगड़ी के बात, कल भारी बारिश होइस अंबिकापुर में, बहुत बड़े आंदोलन आदिवासी समाज के, जो पत्थलगड़ी वहाँ जो आंदोलन चलत हे ओमन। दिल्ली से एक हमर साथी अंबिकापुर आइस अपन बात ला रखे बर, ओला पुलिस वाला मन कल शाम के गिरफ्तार कर लीन जोसेफ तिग्गा ला। काबर कि यही पत्थलगड़ी का आंदोलन चलाने वाला है करके। और जैसे ये बात होइस, जे मन के घर में जे मन ला हत्या कर दिए गिस, एक तरह से मार दिए गिस BMW car में, वही मन के ऊपर में FIR। Unnao के जब एक बहन के ऊपर बलात्कार होइस, ओकर ददा ला बुला के थाना वाला मन पीट पीट के, ओकर गुंडा मन पीट पीट के वही मार दी। तो जेकर ऊपर अन्याय होवत हे, जेकर घर में चोरी होवत हे, जेकर घर में डाका डाले जात हे, ओकरे घर के ऊपर में, उही मन के ऊपर में FIR डालत हे। ऐसे सरकार बनाना है, ऐसे सरकार बचाना है कि बनाना है, बचाना है, ते मतलब भैया डिसाइड कर लो अपन। और उत्तम भाई जो बात कहिस हे, वो बात ला मैं समर्थन करत हूँ। यदि यहाँ ला फिर से यदि जीत के जाही, गौरी शंकर अग्रवाल यदि जिता के जात हो, तो सब के सब मर्डर के, ये जो दो झन मर्डर होए हे, ये सब के हत्यारा, ओकर जिम्मेदार एक एक बच्चा होही कसडोल के, उहू मन भी हत्या के जिम्मेदार में शामिल होही। ये बात जो उत्तम भाई बोलिस हे, मैं ओला प्रणाम करत हूँ, नमन करत हूँ। और ये डर के मारे अभी अभी हमन ला पता लगिस हे कि क्रांति सेना के डर के मारे गौरी शंकर अग्रवाल जी हर बोलत हे कि भैया मोला कसडोल में नहीं लड़ना है, मोला अब जो है भाटापारा चुनाव लड़ना है। भाटापारा चुनाव देखे बर जात हे, ओला मनात हे शिवरतन शर्मा ला कि शर्मा जी तैं दूसर पंडित हस भैया, अउ कोनो जगह लगता है चुनाव लड़ ले, यहाँ मोला जीतन दे। तो भूपेंद्र भैया कहाँ हस गा भाटापारा वाला? कहूँ करा जाही तो सोच लो, ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जिम्मेदारी में है कि कहीं ला भी जीत के विधानसभा में हमन ला नहीं जाने देना है। और विधायक तो बहुत दूर है, पंच भी नहीं बनना चाहिए। ऐसे मैं आप मन ला निवेदन और प्रार्थना करते हुए, अपन बात करते हुए, क्रांतिकारी अभिवादन करते हुए अपन बात ला यही समाप्त करत हूँ। बोलिए छत्तीसगढ़ माता।